राष्ट्रीय संत ईसरसिंग बाबा, अखिल भारतीय बंजारा कवी गुरुदेव फरीदाजी बाबा करतानी आज हमारे गुरु माऊली रामभाऊ महाराज येनूर पुण्यतिथी, हा, चौथी पुण्यतिथी छ। मेरे भाइयो, खरोज खर आपणे परिसरेमा आसो महाराज बापूर भजन बोलेवाळो आणि एक एक शब्देर भावार्थ करन देवाळो हमारे गुरुबंधू रामभाऊ महाराज। उनूर बोलेम प्रेम र, जिव्हाळा र, करतानी मरावे परी कीर्ति पुरावे। उनूर दी सुपुत्र हमारे लक्ष्मण सर आणि हमारे विलास महाराज बापेर पुण्यतिथी साजरा करेच करतानी ओ ईश्वरेन धावा करा आणि चालू विषय सुरुवात करा। पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु सेवालाल भगवान की। पेली तो विनती देव सेवा भाऊ, ए गुरु राघवेंद्र। पेली तो विनंती देव तोना। ये मोतरे रो बोल रूपी। चारी वडीती परकोट बगो। हे या दिवसा बागा बगीचा बेल फुलवाडी तोना। ये फुलेरी तो हाव, पेलो प्रथम जगतगुरु सेवा भायान धावा किदे। ईसरसिंग बाबा सुद्धा प्रत्येक भजनेम कहात बापूरो नाम लिदो, बापूरो चिंतन करेवाळा असे समाजेम आपणे संत वेगे करतानी साधू संत आपणे विसरो दे। अरे ईसरसिंग बाबा आपणे समाजे करता खूब धडपड किदो, समाजेन दिशा बतायो, मार्ग बतायो, मार्ग दाऊन गेले आदि दयानिधी संत। असे संत मेरे भाइयो समाजेम वेगे करतानी हमारे रामभाऊ महाराज एक सोपा व्यक्ती न। आपण सामळ मेलेचा ओर वाणी वाचा मेरे भाइयो, करतानी ओर गुण वर्णन काई करेवाचा, करतानी भगवंते नामेरो चिंतन करा आणि महाराजेर आत्मान चिरकाल शांती मळ असो चिंतन करा, चिंतन। ध्यान करो प्रभु रे नामेरो रे। अरे ध्यान करो रे। आओ ध्यान करो रे। भाई ध्यान करो रे। वो ध्यान। जावो साधन। अनुभव एक साधन मोठो, बाकी से झूठो, संत कच। संत कच सेन तरणु उपाय, मानव जन्म मळो। मेरे भाइयों, मेरे सज्जनों, हाई मानव जन्म एक बार मळो छे, एक एक योनी कोटिवंत फेरा, तेव्हा लागे वाला मानवाचा। बडे भाग्येती मानव जन्म मळो छे, फेर मेळो छे, मेळो। नाशिवंत देह जाणार सकळ, अभिषेका तो काळ सावधान। हाई नाशिवंत छे। हे कना चले जाय, यार गॅरंटी छेनी। मरावे परी कीर्ती पुरावे, लार ठेवा मेलन जायचं। महाराजेर ठेवा, महाराजेर नाम रेगो, करताई साधू संत कच ध्यान कर रे। अरे ध्यान कर रे, ए भाई। संत मरताणी कीर्ती लाल। कृपा प्रभु रे द्वारा ध्यान। अरे ध्यान करो रे। ओरे सरीक छेनी पुण्य ठेवा। पुण्य ठेवा। नामे सरीक छेनी मेरे भाइयो, नामेरो चिंतन करा, नामे धावा करा, जना भवसागरे माईती तर जाय। तरने को लीलता और डूबने को अभिमान। अभिमानेती मेरे भाइयो, देखा राजा रावण, कवास को वेगो, केती वियो, जेरकन दया छ, जेरकन प्रेम छ, ओ साधु संत तरगे, लार ठेवा मेलगे, हानु संत कच संत। ध्यान करो रे। अरे ध्यान करो रे। ए भजनेबद्दल हमारे हरिभक्त परायण विलास महाराज, हमारे महाराजेरो नानक्या चिरंजीव, इने सुद्धा 21 रुपया दे मावचं, धन्यवाद। चलो विषय सुरुवात। ध्यान करो रे। हा। अरे ध्यान करो रे। चली जाय, हाट उठ जाय। हाट उठेवाच मेरे भाइयो, महाराजेर हाट उठगी, आपणे सुद्धा हाट उठेवाच। वेळ चली जाय, हाट उठ जाय। अरे ध्यान करो रे। आजेरो पुण्य शेवट काम। सुसत विसारो देगो ज्योती राम रतन। अरे ध्यान करो रे। हेलो। हेलो। हमारे भाई शेषराव राठोड, इन साम सुद्धा बापूरो जमाई, बरोबर छे? हा, इन सामती 21 रुपया दे मावचं, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वेळ चली जाय, हाट उठ जाय, हे भिया, हे बापू, हे बाई, हाट उठेवाच। हाई बंगला काचेरो घर छ, फुटेरो डर छ। कना फुट जाय, एर गॅरंटी छेनी। पण मेरे भाई, भगवंतेरो चिंतन करिया, भगवंतेर धावा करिया, जना आपण भवसागरे माईती तर जाया। हा, सत्यभामा शेषराव राठोड, बापूर बेटी, इन सामती 21 रुपया दे मावचं, धन्यवाद। हा, कांताबाई लक्ष्मण चव्हाण, बापूर मोठ बोडी, इन साम सुद्धा 21 रुपया दे मावचं, धन्यवाद। हा, मारो मासा प्रेम राठोड, मारे मासा साम सुद्धा 21 रुपया दे मारो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करता है। मेरे भाइयों, मेरे सज्जनों, भगवंतेरो चिंतन करा। अरे भक्ती, भक्ती काई केरे छो? ईश्वरसिंग बाबा के दिनो। भक्ती, भक्ती, भक्ती कठीण छ। मेरे भाइयों, आपणेती भक्ती करणू वे। आपणेती होम हवन करणू वेनी, कलियुगेम नामेती उद्धार वच। हानु संत कच संत। भक्तीरो सूतर जेरे खाते माय, देव उभो रे अंगणे मारी दिसी दी परत चरणे मारे। ए, भक्तीरो सूतर जेरे खाते माय, देव उभो रे अंगण मारी। देव उभो रे अंगण मारी। ए भिया। सूत्र जेरे खातेम छ, जेरे कर्मेम छ मेरे भाइयों, देव उभो वोरे आंगणेमा, महाराजेरे खातेम करताई नाम वेगो। देव उभो वोरे आंगणेमा। देव उभो वोरे आंगणेमा। शांती वसावा। दया न क्षमा शांती वसावे। देवेर ऋणी वेजाओ रे। देवा उभो रे आंगण मारी। शांती वसावा। पछ देवेर ऋणी वेजाओ रे। देवा उभो रे आंगण मारी दे। दया न क्षमा शांती वस। जेर कन दया छ, म जना के दिनो मेरे भाइयों, जेर कन प्रेम छ, वरो नाम रेवाळो छ, वरो ठेवा रेवाळो छ। करताई हमारे महाराजे कन प्रेम र, आते जावा। मिठो डाक आवाज। हेलो। असो मेरे भाइयों, आपसे असो शब्द कर। हितेरी वात केवाळो महाराज। हेलो। हेलो। वसे विभूती मेरे भाइयों समाजेम घणे कमी छ। करताई केच। हेलो। देव उभो वोरे चरणे, देवेर चरणे धावा करा। देव उभो वोरे चरण मारे। देव उभो वोरे चरण मारे। ए, दोई बाजूती सुबन लावा। ते मदन्याचा राजा रे। या। देवा उभो रे आंगण मारी। ए, गावया अभंग प्रेमदास। भक्तेरो देवारी दातार रे। देवा उभो रे चरण। आओ अभंग प्रेमदास। मेरे भाइयों, साधु संत के दिने, इशारो दे दिने, केताई जाणू छ। मौत निश्चित छ, एक दन सेन जाणू छ। पण लार काईतरी नाम करन जाय, नाम करन। हमारे महाराज का ठेवा मेलन जाय, ठेवा मेलन। नाम कमागे, दीवाना वेगे। ए मिनतेरो फळ लार पिढीन धलागे। अरे मरतानी अंबर वेगे निरा। अरे वा। नाम कमागे कीर्तिवान वेगे, मेनतेरो फळ लार पिढीन चलागे, घराणेन चलागे। काई को बा? रामभाऊ महाराजेर घराणो। अरे 10-20 खेडामा प्रसिद्ध छ महाराजेर घराणो, सांप्रदायिक घराणो। आपणे भागेर मेरे भाइयों, भाई घराणो। हमारे कैलाश वो सुद्धा वेगो। देवा समजता माता न पिता। अरे वाटे माई लावो जरा गीता निरा। देणगीरो दाता, सेवाम सता, याडी बापेरी सेवा कीदे। देखा हमारे विलास महाराज आणि हमारो लक्ष्मण साहेब माता पिता सेवा करेर बाद पुण्यतिथी साजरा करेवाळा। कहा के बापेरो आठवण रही जाय, बापेरो नाम छ, असो काम करे। म जना बोलतू वो केदनो, हमारे कैलाश आठवण आवता हमेन, हमारे ग्रुपेम र खूब हुशार, ऊ सुद्धा भजन कीर्तनेरो छंद र। मेरे भाइयों, कहा का असे व्यक्ती थोडा दने सारू कार्य अच्छे करन जावत, अच्छे करन। करता ये भजनेबद्दल हमारे हरिभक्त परायण हमारो दाजी राजू महाराज यांनी सामती 21 रुपया दे मावतो, धन्यवाद। ये नंतर हमारे, हाँ, वैदेही साऊंड सर्विस संदीप चव्हाण, ई सुद्धा भजन करीच। महाराजेरो पोतो, इने साम सुद्धा 51 रुपया दे मावतो, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। नाम कमागे रे दीवाना। अरे वा। देवा चिंता। बोले रे माईरा सत्य वचन। ए वाणी मा बसा रे भगवान निरा। वचन। अरे, ए, बोल रे माईर सत्य वचन। ए, वाणी मा बता रे भगवान निरा। अरे वा। अरे रे माई देव चिंतन। ईश्वरसिंग बापूरो नाम लेवा। भगवंतेर चिंतन करेवाळो महाराज। मेरे भाई, मेरे सज्जनो, हरदे रे माई देव चिंतन, बोले रे माई सत्य वचन। सत्य बोला, सत्य चाला। अरे हाईच कीर्ती ठेवाचा, हाई लार नाम छ, हाई लार नाम छ। बताय मेरे भाई, वाणी माई खरो बोले, वो खोटो कोनी बोले, कताईच केच नाम कमगरे। दयारो सागर, शांतीरो सागर, नीतीरो आगर। ए हरदे मा चिंता करगो मारवा। प्रेमेरो सागर, दयारो सागर। जेन दया कच, जेन प्रेम कच, जेन नम्रता कच, हमारे महाराज कच। मेरे भाइयों, शांतीरो सागर, नीतीरो नागर, हरिरो चाकर बण रे मारो राम। अरे वा। प्रेमादासेरो सुसग्निकारो। नामेरो घंटा स्वर्गे वाजारो। एक आवाजे दिला मारो राम। ये भजनेबद्दल हमारे सर बापूरो भाई गोविंद मास्तर रेवाळ नेर यांनी सामती 51 रुपया, पारूबाई चव्हाण यांनी सामती 21 रुपया, हा, प्रेम नाईक खांबेवाडी, हमारे मासा सामती सुद्धा डबल 11 रुपया। ऐकून डबल। हा, वंदना विलास चव्हाण। हा, महाराजेर नानकी बोडी यांनी सामती सुद्धा 21 रुपया दे माझं। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल।